नसीराबाद में सिंध यूनिवर्सिटी जी निगरानी हेठि मास्तरी लाइ टेस्ट पास कंदड़ मुसलसिल सरापा ऐतजाज बणियलु आहिनि उमेदवारनि सुले कांदड़ो फैज़ सूमरो अलीगुल कांदड़ो ऐं अगवाणी में तालके प्रेस क्लब अॻियां ऐतिजाज कयो हुन मौके ते उमीदवारनि साफ़िन सां ॻाल्हाईंदी चयो त राशी कामोरनि गहिरियूं रिश्वतूं अहल करार ॾिनल उमेदवारनि खे कामयाब ॼाणाए अहल उमीदवारनि खे बेरोज़गारी जे वर छे छडि॒यो उन्हनि चयो त वॾो वज़ीर ऐं तालीम वारो वज़ीर नोटिस वठनि जेसीं ताईं खे नौकरियूं न मिलंदियूं तेसी ताईं सदन एतिजाज जारी रहंदव